सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल ऐलान कैलन कि समूले देश में 21 दिन लॉकडाउन रहत। उ साथे साथे ई भी कहलन कि एकरा एक तरह के कर्फ्यू समझल जाए। उ कहलन कि 21 दिन न सम्हरला त 21 बच्छर तक आदमी सभे के पछताए पड़त। उ एगो तख्ती देखौलन जेकरा में कोरोना के माने लिखल हल, कोई रोड पर ना निकलो। अंतिम में उ कहलन, जान हे त जहान हे। देश में लॉकडाउन के पालन सख्ती से करल जा रहल है। एकरा लेल पुलिस कितने जगह पर बेवजह घूमे वालन के अलगे अलगे दंड दे रहल है। कितने जगह पर पुलिस उठक बैठक भी करावित देखल गए। बाकी तेलंगाना में एगो महिला डॉक्टर के साथे पुलिस बदसलूकी भी कैलक है। दिल्ली में कितने मकान मालिक दिल्ली के डॉक्टर और नर्स से किराया के मकान जबरदस्ती खाली करवा रहा है। मालिक के कहना है कि डॉक्टर और नर्स जौन अस्पताल में काम कर रहा है, उनकरा से कोरोना फैले के डर है। डॉक्टर और नर्स ई बात के शिकायत स्वास्थ्य मंत्री और गृह मंत्री से कैलन है। भारत में अबले कोरोना के मरीज के संख्या बढ़ के 560 तक पहुंच गए है। कोरोना से मरे वाला के संख्या भी 11 हो गए है। यही बीच खुशी के बात एगो ई भी है कि 40 गो मरीज ठीक होके अपन घरे जा चुकलन है। देश के 118 सरकारी और 22 निजी लैब में कोरोना के रोजे 12 से 13 हजार सैंपल के जांच हो रहा है। 21 दिन के लॉकडाउन के चलते दुकान, सब्जी दुकान पर अफरा तफरी मचल है। इहे बीच ईरान से 277 भारतीय के लेके हवाई जहाज जोधपुर पहुंचल। सभे के जोधपुर के आइसोलेशन में 14 दिन लेल रखल गेल है। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी साधु संत के साथे मिलके अयोध्या में अस्थायी बुलेट प्रूफ मंदिर में रामलला के स्थापित कैलन। रामलला ला एगो भक्त 10 किलो के चांदी के आसन भी भेंट कैलक है। वित्त मंत्री कहलन है कि अब IT भरे के तारीख 30 जून तक बढ़ा देवल गेल है। जम्मू कश्मीर में उमर अब्दुल्ला के भी नजरबंदी से रिहा कर दिलक। रिहाई के बाद उमर अब्दुल्ला सभे से अपील कैलन कि अभी कोरोना से सबके बचे के चाहिए। बिहार, गुजरात, महाराष्ट्र के कैकन शहर के सैनिटाइज करल जा रहा है। 55 सीट पर होवे वाला राज्यसभा चुनाव के चुनाव आयोग कोरोना के चलते टाल देलक है। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान सदन में बहुमत सिद्ध कर दिलक। कुल 112 विधायक, जकरा में बसपा, सपा के साथे निर्दलीय विधायक भी शामिल हलन, इनकर समर्थन कैलन। ई बीच कांग्रेसी विधायक सदन से गायब हलन। झारखंड में चालू कैल गेल है मुख्यमंत्री दाल भात योजना। ई योजना के तहत 5 रुपया में भर पेट खाना भेंटा रहा है। आईएमएफ दुनिया भर में आर्थिक मंदी के अंदेशा जतौलक है। WHO के डॉक्टर माइकल रायन कहलन है कि जौन तरह से भारत चेचक और पोलियो के देश से भगा दिलक है, उम्मीद है कि कोरोना के भी भारत अपन देश से भगा दे। भारत में कैल जाल पहल के वो तारीफ कैला। रूस के राष्ट्रपति खुद अस्पताल जाके कोरोना के मरीज सभे से भेंट कैलन। न्यूयॉर्क में 400 वेंटिलेटर मेयर के सौंपल गए। कोरोना के बीच हैंटा वायरस से चीन में एगो आदमी के मौत हो गई। हैंटा वायरस चूहा और गिलहरी से फैला है। सेंटेक्स 693 अंक और निफ्टी 157 अंक चढ़ के बंद होए। और अब कुछ खेल समाचार। ब्रिटेन के वेल्स में लॉकडाउन के बीच बुजुर्ग और लइकन सभे के बीच खेल कूद के आयोजन अस्पताले में कैल गेल। टोक्यो ओलंपिक अगला एक बच्छर लेल आगे बढ़ा देवल गेल। संगीता फोगाट घर ही में कर रहलन है प्रैक्टिस। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में अभी ठंडा ही है। हफ्ता दिन बाद तापमान चढ़त। यही बीच कोरोना के शोर सगर है। हम निहोरा कर ही अपने सबसे कि प्रधानमंत्री के बात मानथिन, सभे कोई 3 हफ्ता तक घर में बंद रहथिन, दूसरा से मिलना जुलना बंद करथिन। कोरोना से बचे के यही सबला बड़का उपाय है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भोले टन काका के राम राम।